ऊज र आणि भगवान वो जो आवडे जनाला, तोची आवडे देवाला, असे माध्यमे माईती वोरो अचानक मृत्यू वेगो आणि वो वातेर हमेन दुःख छ मेरे प्यारे भाई। ओरे पुटे लार चार भाई, बोडी परिवार, बेटा बेटी असो परिवार छ। शोकाकुल परिवार वंदुरो मेरे प्यारे भाइयो, विष्णु सखाराम चव्हाण, पंजाब शिवराम चव्हाण, दिलीप शिवराम चव्हाण, रमेश शिवराम चव्हाण, कैलास वामन चव्हाण, संदीप गणेश चव्हाण, असे परिवार, नाती पोत, बेटा बोडी सेन छोडन माटी चलेगो, माटी। चलेगो। ये वातेर हमेन दुःख छ करतानी तोन हाक मारू सगुणामा वे। तोन हाक मारू भरोसणमा। खोळो मांडू छू, आशीर्वाद दे दे हो। ए भरोसणमा वे। तोन हाक मारू बाजरेरी मा वे। चरण वंदू छू, आशीर्वाद दे दे हो। ए भरोसणमा वे। तोन हाक मारू पोसेवाळी मा वे। पाणी रगाड तारे समाजेरी हो। ए भरोसणमा वे। अगोदर माया, नंतर सारा विश्व। वो जगेर जननी हाक मारे मेरे प्यारे भाइयो, कहा के माता माऊली, तारे बिगर ए समाजेरो कुण वाली छ, सारी दुनियान पोसेवाळ छी करतानी तोन वंदन कीदे मेरे प्यारे भाइयो। वोन साधु संत के, नमविला गणपती माऊली शारदा, आता गुरुराजा दंडवत, गुरुराया चरणी ठेविला मस्तक, आपल्या स्तुतीला द्यावी मती। गुरुराजा तुझसारखा नाही सखा, कृपा करुनिया रंका धरी हाता। तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, कृपा सिंधू तूची पांडुरंग। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया। त्याच्या कृपेने कथेला विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। तो मेरे प्यारे भाइयो, असे तरेती तारे भरोसे प जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। वा भाई वा। तारे भरोसे प जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे प जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। ए जीव जंतून तू पोसरोची। वा भाई वा। चराचरेम तू वसरोची। हा, हा, हा। अरे एके जागेती सेन देखरो रे, देखरो। आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे प जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। ओ जीव जंतून तू पोसरोची। वा भाई वा। चराचरेम तू वसरोची। हा। अरे एके जागेती सेन देखरो रे, देखरो। आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे प जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। ए काही कोनी लागो तारो अंत। वा भाई वा। साधु संत लगाय तारो अंत। हा। अरे काचे दोराम सेन तोलरो रे, तोलरो। आकाश पाताळ। अतरा भलो विश्व तयार करेर बाद सारी भगवाने कन कळसूत्रेर दोरी छ। जो भगवान एके जागे परती सेन देखच, एके जागे परती बाहुलीर दोरीती नेचावच आणि सेर दया दृष्टी भगवानेर ऊपर छ। आज ई एक परिवार सुख छ, ए परिवार दुःख छ आणि ये माईती सावरे सारू भगवंताने विनंती कररे छा आपण की भगवंता तयार दया दृष्टी आणि इंदुप शीतळ छाया रेद। तारे भरोसे ब जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे ब जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। ओ प्रेम गुरुन अनुभव कळगो। वा भाई वा। भावनाती तारे सामु वळगो। अरे करताणी भजनेमा बोलरो रे, बोलरो, आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे ब जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। हो, हो, हो। तो मेरे प्यारे भाइयों, आज ए आपण दुःखे परिवारेर माई से सामिल छा मेरे प्यारे भाइयों। आणि आपण तो आप सुखे माई दुःख मनारे छा। ओन संत के, जो आवडे जनाला तोची आवडे देवाला। जे मनक्या हेटई वो आचो रच वो भगवानेन बी आवडच, आज गत वेगी मेरे प्यारे भाइयों। तारे भरोसे ब जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। तारे भरोसे ब जग सारी चालरो रे, चालरो, आकाश पाताळ हालरो रे। तो मेरे प्यारे भाइयों, अतरा भले 84 योनी लाख योनी माईती मनक्यार जन्म आपणेन मळो। आणि आपणेन जन्म मळेर बाद आपण तो आबा अतरा भले बेटे छा, स्टेजेर शोभा छ, ये घरी माई परिवारेम अतरा भले लोक छ, ये घरेर शोभा छ, मंडपेम लोक बेटे वेरे वो मंडपेर शोभा छ। जो हमारो है काका सुद्धा, ये घरेदारेर, ये परिवारेर एक शान रे, एक भूषण रे मेरे प्यारे भाइयों। जर वाटेन जर निकळो ऊ तो वोती हमार वाट सुद्धा शोभाव, ये एक परिवार सुद्धा शोभ, ई परिसर सुद्धा वोती शोभतो तो। तो आज हमार माई ऊ छेनी, वो अतेर दुःख छ। मानवा धरतीर शोभा तम हमारे राम करा रे आज कौम। वा भाई वा भाई वा। मानवा धरतीर शोभा तम हमारे राम करा रे आज कौम। ए मानवा धरतीर शोभा तम हमारे राम करा रे आज कौम। वा भाई रे। ए मानवा धरतीर शोभा तम हमारे राम करा रे आज कौम। हो, ए मनक्या, तू ये तांडेर शोभा छी, ये वस्तीर शोभेवाळो मनक्या छी, तार सन्मान सारी दुनियार माई छ, ये विश्वेर माई मनक्यार शोभा छ, हाई सृष्टी जर हार भरवी है, तो ये मनक्या कंतीच, साधु संते कंतीच मेरे प्यारे भाइयों। ये विचारे बद्दल हमारो कवि गोपचंद महाराज, एरे सामती हमार विचारेन 21 रुपयारो आशीर्वाद छ। मानवा धरतीर शोभा तम ए वा भाई वा भाई वा। ए ठालो करगो। लागो। तो जतरी जतरी सेवा उंदुर पुरती भी मेरे प्यारे भाइयों, आज सेवा किदे बेटा बोडीरो, नाता पोतेरो सेरो एक विचार, मान मर्यादार भाई भाई रेते ते मेरे प्यारे भाइयों, असो विचार। शोभाबाई विलास राठोड, ये हमार काकार मोट छोरी, वो भेने सामती 51 रुपया मेरे प्यारे भाइयों आशीर्वाद। तो मेरे प्यारे भाई दुःख छ, भगवानेन प्रार्थना करिया। आणि भगवान तो तारे कन सारी सूत्रेर दोर छ। कर्तव्यगारीती हम जर कधी कमी पड गे विया, सेवान जर कमी पड गे विया, हमार माईती एकांदी वात जर वेगी विय, तो how छ मेरे प्यारे भाइयों। आब याडी बाप तो असो देव छ, याडी बाप पुन्हा मळेर वस्तू छेनी आणि मळेवाळ छेनी मेरे प्यारे भाइयों। करताना एक ध्रुपद बोलू छू, समजू ध्यान रखाड आणि कार्यक्रम बंद करा, हमार भजन क्रिया होगीच। याडी बाप देव छ रे। अरे सेवा करो सरधाती। वा भाई वा। उपकार ऋण छ रे। फेडो सत्कर्मेती। हा, हा, हा। कमी कोनी पड रे, जगे माई रस किरती। याडी बाप देव छ रे। सरदाते। किशन जाधव, ये हमार भाई सामती 51 रुपया आशीर्वाद। याडी बाप देव छ रे, सेवा करो श्रद्धाती। उपकार ऋण छ रे, फेडो सत कर्मेती। कमी कोनी पड रे जगे माई रच कीर्ती। आपणेन बकल भलो केवण लागी, श्रावण महाराज उदाहरण देतु आय, कुंडलेकर उदाहरण देतु आय, मेरे प्यारे भाइयो। हाई हमार समोर मालम छ हमेन। पण हम जर केता केता केतो वेळ वे जाय। याडी बाप देव छ रे। ए भाई। सेवा करो श्रद्धाती। उपकार ऋण छ रे। फेडो सत कर्मेती। अरे कमी कोनी पड रे। जगे माई रच कीर्ती। अरे भिया, दुनियाम तो लोक खूप छ, पण याडी बापन छोडेवाळे लोक कधी नाम छेनी। जे याडी बापेर पुण्य किदे, याडी बापेर सेवा किदे, आज वो मरण जीवते छ। आज हजारेती लोक उंदुर नाम लच, मेरे अतरा कीर्ती, अतरा दुनियारे माई नाम, की वो नामेर गणता छेनी, गणता। छेनी। सतकार्य सतकर्म ओन देवपणो आव। वा भाई वा। अरे सेवा करो सुख मळ, सुखमय जीवन जाव। हा, हा, हा। रवच प्राप्ती रे। सेवा करो श्रद्धाती। उपकार ऋण छ रे। वा भाई वा। फेडो सत कर्मेती। वा भाई वा, वा, वा। कमी कोनी पड रे। वा भाई वा। जगे माई रच कीर्ती। सत्कार्य सत्कर्म ओन देवपणो आव। सेवा करो सुख मळ, सुखमय प्रवास जाव, सुखेर वच प्राप्ती। मेरे याडी बापेर सेवार माई कुंडले भगवानेन हुब करनाको हो। भगवानेन हुब करनाको एक जागे भगवान हुबर गो। सेवार माई अतरी ताकद छ, याडी बापेर सेवार माई अतरा मोठो बळ छ मेरे प्यारे भाइयो। ए जन्म देन दुनिया वताये, उज उपकार मोठो। वा भाई वा भाई वा। ए शिक्षण शिकाये, शिक्षण शिकाये, ज्ञान शिकाये, नानक्याती किदे मोठो। हा, हा, हा। मळावो सुख शांती रे। सेवा करो श्रद्धाती। ए उपकार ऋण छ रे। हा, फेडो सत कर्मेती। ए सत कर्मेती। कोनी पड रे। जगे माई रच कीर्ती। जन्म देन दुनिया वताये उपकार उज मोठो। जन्म देन दुनिया वताये उपकार उज मोठो। शिक्षण शिकाये, ज्ञान टिकाये, नानक्याती किदे मोठो। मेरे प्यारे भाइयो, हाई याडी बापेर उपकार छ। आणि ओर उपकार आपण जर सेवा करते विया तो उपकार फिटेवाळो छ मेरे प्यारे भाइयो। ए मत भूलो आकार ओरो, तोन छेनी अधिकार। वा भाई वा। जेर जेर नसीबेरो ओन मळ आधार। ए वा भाई वा। सेवार संधी साधल रे। सेवा करो श्रद्धाती। उपकार ऋण छ रे। फेडो सत कर्मेती। कमी कोनी पड रे। अरे। ए जगे माई रच कीर्ती। असो याडी बापेर उपकार मोठो छ। बोलता बोलता वेळ वेगी, कवी जन आमेले छ हमार मेरे प्यारे भाइयो, तो सेरो सन्मान कराचा, सेर आधार लाचा आणि सेर सेवार संधी करतानी हम सेर अपेक्षा कराचा मेरे प्यारे भाइयो। अतरा बोलतो हियो। हमार काकान सुख शांती मळ, ओर जीवन सुखमय व, आंगेरो प्रवास ओरो सुखेरो ता, सुखेर जागा मळ, हाई अतरी विनंती करतानी कार्यक्रमेन थांबूचू, कार्यक्रमेन थांबूचू। सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। हा, अब येरे बादेर माई थोडस एक वेळ हमार वामन महाराज बोलिये।